जय श्री कृष्णा, राधे राधे। दशा माता की कहानी। सात भाई हा, एक माँ ही और छह भोजाया ही। तो छह भाई तो काम धाम करे और सातवो भाई कई काम नी करे है। जदी माँ ढूके है, छह भाया ने भोजन खवावे और छह भाया रो जूठन है जो एक छोटा वाला ने खवावे है। जदी वा रोज यूं ज करे है माँ। जदी है एक दन वियो है तो वंडी लुगाई देखी री है कि ओहो, मारा हाउजी है रोज छह भाया रो जूठन मारे पति ने खवावे है। जदी झट वणी कियो है, देखो थाने माँ थाने के मारो लाडलो बेटो, लाडलो बेटो, और थाने छह भाया रो जूठन थाने खवावे है। के नी, मारी माँ अस्यो नी कर सके है, के अस्यो ही करे है। जदी है झट वणे तो कियो है, देखो आज मूं रसोई में जाइन हुई जाऊँ हूँ। जदी के माँ, माँ, आज मारे पेट में घणो काटे है, मूं आज रसोई में हुई जाऊँ हूँ। जदी वो तो चद्दर ओढ़ीन है रसोई में हुई गयो है। जदी झट है छह भाई आया है, भोजन करीन परा गया है। जदी झट है माँ तो छह भाया रो जूठन रो एक लड्डू वणायो है और लड्डू वणाइन बेटा ने कियो है, बेटा, बेटा उठ, तू भोजन कर ले, छह भाई भोजन करीन गया है। जदी झट बेटो तो उठो वियो है। जदी के माँ, माँ, तू तो के मने मारो लाडलो बेटो है और छह भाया री तू जूठन मने खवावे है। के बेटा कई करो, अणकमाऊ उना जिमाऊ कुण जिमावे है, तू कमावे धमावे तो कई है ही नी। वा यूं करेन बेटा ने तो गुस्सो आयो है। छठ री रात है, रांदा पोवा कीधा है, तो सुबह सातम रो दन आयो है ने बेटो तो घरू निकले है। जदी झट है माँ तो दशा माता री वेल लीधी है, दो ढोकला बेटा रे पाछे चोटी रे बांध दीधा है। जदी झट बेटो तो निकल्यो है, आगे गयो है तो है एक गांव में गयो है, भाई मने भूख घणी लागी री है, कई व्यवस्था वे तो कोई दो तो मूं है जो खाऊं। जदी एक जणे लेन पांच छाणा दीधा है वने, पांच छाणा दीधा है, छाणा लेन गयो है, पांच ही छाणा वंडे तो होना रा वेई गया है, होना रा वेई गया है। जदी झट आगे गयो है, तो अतरो बढ़िया गांव है, पण पाणी पीवा बले है कई कोई नी है, गांव रा मनक तरे मरे है। जदी झट वणे कियो है, देखो भाई, यो एक छाणो लो और बढ़िया वावड़ी खोदाई दीजो अटे, जो पूरा गांव रा मनक पाणी पिए और जेल जेलादेव नाम खोदाई दीजो। वा यूं करीन आगे गयो है तो और भी बढ़िया गांव आयो है, पर पशु पक्षी गाया वगैरह सब तरसे मरे, कई पाणी री व्यवस्था नी। जदी झट वणा ने एक छाणो दीदो है कि भाई असी करजो, बढ़िया है तालाब खोदाई दीजो, तालाब में सब पाणी पी और है वंडो नाम लिखाई दीजो जेल न जेलादेव। वा वटे वण तालाब खोदाई दीदो है न जेल जेलादेव नाम लिखाई दीदो है। फिर आगे गयो है तो बढ़िया है गांव है, पण वणी गांव में है मंदिर नी, कई नी, यूं ही है। जदी एक छाणो वटे दीदो है कि भाई असी करजो, बढ़िया सीताराम भगवान रो बढ़िया मंदिर वणाजो और जेल जेलादेव नाम खोदाई दीजो। वा वटे भी नाम खोदाई दीदो, मंदिर वणाई दीदो है। वा आगे गयो है, जदी एक बड़ो राजा हो, वो राजा है शांत वे गयो है, शांत वे गयो है। जदी वणा कियो है, भाई जो भी सब फर्स्ट अर्थी लेन जावा हमें मले है, वणा ने एना राजा रे जगह राजा वणाणो है। वा झट वे तो राजा री अर्थी लेन आवे है हामे, और हामे वो मल्यो है, झट वने पकड़्यो है कि भाई मने पकड़ीन कां ले जाई रहा हो? जदी के थने राजा वणावा। कि भाई मूं तो कई राजा वणवा जस्यो नी हूँ, के नी। वा झट वने तो नावाई धोवाई तैयार कीधो है, न वने तो राजा री जगह गादी पे बेवाई दीधो है। ओहो, वो तो ठाट पाटो राजा री गादी पे बैठे है, जदी राज करे है न मौज करे है। वा अठी माँ न छह भाई न भोजाया न तो अन अन करता वे गया, वका वे गया है। क्यों कोई कमावे, कोई नी कमावे, कंडे भाई गु पूरो परिवार चाले है। वा यूं करीन है वंडे भाई गु सब खाता पीता हा। वा यूं करीन है वा अबे ई तो कांजर मकता जस्या वे गया है, न अन अन करता वे गया है, भूखे मरवा लागी गया है। वा यूं करीन थोड़ाक दन विया है नी के आपे साला कटिक निकला, कटी दानकी मजूरी करन खावा, अटे गाम में करा तो हरम आवे है, गाँव रा मनक देखे। वा झट वी निकलिया है, आगे गया है तो हो वो ही वावड़ी आई है, पाणी भरी थकी। जदी झट के हो प्यास घणी लागी री है, सब जणा पाणी पीदो है। जदी देख्यो है कि ओहो, देखो यो कोई जेल जेलादेव कस्यो हपूत वियो है, वावड़ी खोदाई है, तो सब मनक पाणी पी रहा है। जदी आपणो तो वो खोड़ीलो कस्यो निकलियो कटी गयो है। वा यूं करीन आगे गया है कि भाई कतरा ही दन विया नाया धोया ने, तो कई नाई धोई काढ़ां, तो वो तालाब भरियो थको है पाणी ऊं, न सब जणा नाया धोया है, न देखे कई जेल जेलादेव नाम खोदाई राख्यो, को हो देखो यो हपूत वियो, कोई जेल जेलादेव जो तालाब बंधायो है। वा वठूं आगे गया है तो राम लक्ष्मण, सीता जी, हनुमान जी री बढ़िया मूरत है, मंदिर है, गांव में दर्शन करया है। तो वठे जेल जेलादेव नाम लिखवा है, को हो देखो अठे भी मंदिर खोदायो है, बनवायो है। वा वठूं आगे गया है तो वणी नगर में जाइन पोंछ्या है। पोंछ्या है तो वणी गांव में जाइन के है, कोई मने नौकर राखो, कोई मने नौकर राखो, पूरा गांव में के है। जदी झट राजा साहब रा दूत गया है के राजा साहब, राजा साहब है ज कोई नौकर रेवा वाते, काम वाते कई रहा है के भाई कुण है, लियावो आपणे, तो गंज काम है करी। वा वणा ने तो नगरी में वणा राजा साहब रे महल में ले आया है। राजा साहब तो वणा ने पहचान लीधा है। वा जदी झट वा धीरे धीरे काम करे है। वीन वणी माँ लारे वणा ने कियो, भाई अणा मासा ने तो मूं हापड़ूं, वणा कपड़ा लेन ऊभा रे और दूजा थां सब काम धंधा पे लागी जाओ। वा ई सब काम धंधा पे लागी गया है, सब काम करवा लागी गया है। जदी झट है ज वा यूं करता करता नरा दन वे गया है, न वणी राणी रो पग भारी पड़वा लागी गयो है कि ओहो, अबे कई करां, अठे राजा साहब रे अठे अणी लुगाई रो पग भारी पड़ी रो, न अठे कने कई मुंडो बतावां न कई करां, अस्या काम विया है अठे, अबे कई करां। वा वे तो खुश वे है कि ओहो, मारे कई लड़को लड़की कई वेवा वालो है। वा यूं करीन है, राजा साहब रे थोड़ा दन निकलिया है, लड़को वियो है। लड़को वियो है, जदी पूरी नगरी ने नूती है कि आज राजा साहब रे घरे सूरज है, आज सब जणा पधारजो। वा सब जणा आया है, पूरी नगरी जीमी है, सब कीधो है। राजा साहब पांच ही पकवान वणाया, 33 तरकारी, 32 भोजन वणाया, एक भाजी नीमड़ा री वणाई है। जदी झट जूं ही सूरज पूजवा बैठा है, न कासा हूत में एक माला पोई दीधी है राणी। जदी झट वी देराणिया जेठाणिया जूं ही नमी है लाला ने लेवा वाते, तो वा कासा हूत री माला वणी राणी तोड़ नाखी है। तोड़ी नाखी है, जदी के खमा खमा अंदाता है, ज गलती वेगी है। के नी, कई बात नी, के मां वेणी काढ़ां के नी, खाली तोड़ावणा सा, वेणना नी है। वा यूं करीन सब ने भोजन जिमायो है। जदी कियो राजा साहब कियो है, भाई देखो भोजन कस्योक वण्यो, बढ़िया वण्यो के नी भोजन? के भोजन तो सब बढ़िया वण्यो, पण एक भाजी घणी कड़वी वणी है, वा मुंडे ही नी जा जसी कड़वी भाजी है। के देखो एक दन यो भाई भी बहुत कड़वो लागतो हो। जदी के ओहो, यो तो मारो आपणो जेला देव है, आपणो जेला देव है, ओहो, यूं करीन सब पगे पड़िया है। न सब है ज के माँ थां है ज, मने यो के कोई तो कमावे, कोई नी कमावे, पण कंडे किस्मत तो पूरो घर चाले है। अणी बात है ज कने कई नी कहणो चावे। हे भगवान, जस्यो वणा न टूटिया ठाट पाटू सब रेवा लागी गया है। न है ज खा पिए मौज करे है। हे शीतला माता, वणा ने टूटिया वस्या सब ने टूटजो न केता हुंकारो भरता।